जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल निधि सीजी ब्लॉग म। त आप मन कइसे हो संगवारी हो? आशा करत हव स्वस्थ हो, मस्त हो। हमन बढ़िया संगवारी हो। अभी ब्लॉग वीडियो ला स्टार्ट करत हव सुबह के। अभी बजत हे 10। अउ आगे ब्लॉग वीडियो देखिहा संगवारी हो। वो मोर देरानी मन गए रहिस हवय कटघोरा के गणेश भगवान देखे ला। तो मस्त हे संगवारी हो, आगे ब्लॉग वीडियो में देखिहा। अउ कोन कोन कटघोरा कोरबा से हो, कमेंट करके बताहा संगवारी हो। त कोन कोन गए रहा, तेहू ल बताहा कमेंट करके। अउ आगे लगाहा। त चलो आज के ब्लॉग वीडियो में बने रहिहा कंटिन्यू। चलो त देखा संगवारी हो आगे वीडियो ला अउ एंजॉय करो। अउ नया भाई बहिनी मन सब्सक्राइब कर देहा संगवारी हो, लाइक शेयर कर देहा अपन भाई बहिनी संगी संगवारी मन ला। त चलो बनी रहा वीडियो में अंत तक। चलो देखो। का का खात हस तैं, हैं? बिहान बिहान ले। बता, बता। तोर चाचा के बर्थडे केक ला खा डरे। त हैप्पी बर्थडे चाचा त नइ बोले हस ना? हमारे हाथ एक ठा हे। तैं जेला खात हस। कइसे आइस मोरा? तब आई। नहीं ध्यान दिया, हाँ। दिखबे नहीं करत हे ना। जल्दी खाओ। अति पेलपेलहा हे संगवारी हो, पुची ह। डिमांड बहुत ज्यादा रथे। बहुत ज्यादा डिमांड करथे, का बताए जाए। ओकर दुख म रोज रोज रोटी खाए पाथन। ओकर दुख म रोज रोटी खाथन। दूसरा नाश्ता खाबे नहीं करे। एक झिन उस्ताद ओदे बैठे हे। ओह का खाथे संगवारी हो, बताओ। केक म अउ सब्जी खाथे। सब्जी केक के मजा लेथे। सब्जी केक के मजा लेथे। देख ना कइसे खाथे। संगवारी हो, ए हरे मोर देवर के बर्थडे केक, रात के मनाए रहिस हवय। अउ आज हे बर्थडे 16 तारीख को, त ओकरे केक के संगवारी हो अभी दिस हवय मोर देरानी ह। सरप्राइज दे रहिस ओला, ए वाला केक मंगा रहिस हे। अच्छा लगा, टेस्टी हे। चलो आज के ब्लॉग वीडियो में बने रहे कंटिन्यू संगवारी हो। बर्थडे बोले चाचा ला, हैप्पी बर्थडे चाचा बोल। त संगवारी हो, मोर देरानी मन पहुँच गे दे मीना बाजार कटघोरा के। आगे ला वीडियो म बने रहे संगवारी हो। गणपति जी ला दिखाबो अउ मस्त बने हेवय पंडाल ह, जो प्रेम मंदिर के हिसाब से बने संगवारी हो, वैसी डेकोरेशन हो हे। त यहाँ पास हनुमान जी बैठे हे, देखव ए दे प्रेम मंदिर मस्त बने हे संगवारी हो, एक नंबर के। हमर देरानी बना के लाए हे ब्लॉग वीडियो, डाल देबे दीदी कहिके, त मैं डालत हव संगवारी हो। त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहिहा। कोन कोन गए रहा कमेंट करके बताहा संगवारी हो। चलो बने रहो वीडियो में, ओरिजिनल आवाज़ के मजा लो संगवारी हो। संगवारी हो, त यहाँ पास लगे हवे कैंडी के दुकान, मीना बाजार के साथ में लगे हे संगवारी हो। ये देख, रियांश ले हे अपन बर कॉटन कैंडी, अउ मेला जैसे भराइस हे, बहुत अच्छा संगवारी हो। आप मन भी गए हो, जानत हो, नहीं गए हो ते मन देख लेवो। ये दे गणेश जी के दर्शन हो गए संगवारी हो, ये हरे मोर देवर। चलो बने रहो आज के ब्लॉग में संगवारी हो। संगवारी हो, बहुत सुंदर डेकोरेशन, लाइटिंग, बहुत अच्छा लगे संगवारी हो। गणेश जी बहुत सुंदर लगे, फोटो लगा आप सभी भक्तगणों का हार्दिक स्वागत करती है। धन्यवाद। गणपति बप्पा मोरया। तो संगवारी हो, दिखाई वही लाए मैं मोर देरानी मन कटघोरा ले। त चला बने रहो आज के ब्लॉग वीडियो में। बारिश हो रहा था, बोल दे। हैं? ये ले, पेठा। समोसा अच्छा लगता है। कटघोरा के खाई। त खात हस ना? दांत सर गे हे, रोबे मत। किनकिनाथे, लेकिन एल खाबे त दांत ह। ए ले एक ठन। नहीं खाच। ओकर दांत किनकिनाही ओकर वजह से। ए वाला खा के देख, मीठा। खा के देख ना, खजूर तो है, अच्छा लगथे बाबू। खा के देख। हाँ। कटोरी लाए तो लइका। चल खेलबो। तीन ठा। फोटो है। ए, ओला दे दे ना, अपन ला फोड़ डरी। लड़ाई मत होवा। एक बाबू बर। रक्षाबंधन मैं खजूर भी खाना और पेठा। लेडीज पहन के। हाँ। दे दे ना ओकर बलून ला। ए हे। संगवारी हो, मन गणेश देखे जाए बर, एक बार देख के आ चुके हैं, अब फिर जाए बर। बाद में जाना न बाबू, मत जा, अंधियार है। भैया लेके जाही, अभी पूजा होही जा, ठीक है, पूजा होही तेतका टाइम जाहा, प्रसाद खा के आहा। हाँ, हाँ, गणेश जी में प्रसाद देथे ना, ठीक है। संगवारी हो, आप मन कहाँ कहाँ जात हा घूमे, कमेंट करके बताहा। अब मोर पति देव ला टाइम नहीं संगवारी हो, धंधा पानी वाला है, त ओकर वजह से शाम टाइम नहीं जात बनाए। अउ शाम के ही जाबे त अच्छा लगथे, ओकर वजह से नहीं गा हमन ह। अब सीधा